जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो, आप मन के स्वागत हे मोर फिर से एक नए ब्लॉग वीडियो में। अउ उम्मीद करथों कि संगवारी हो आप सब्बो झन मस्त हो। संगवारी हो, अभी हो गए नवरात्रि के 2 दिन, अउ आज देखे बर मिलत हे संगवारी हो, ए शीत बरसे वाला वो सूर्य अभी उगे हे, लगभग अभी के बेरा होथे 6:15। अउ मैं ह जाथों हंसिया ल धर के दतवन टोरे बर करंज के। अउ इधर हमर गांव के रोड हे संगवारी हो, मेन रोड। अभी आ गे हूँ अपन बियारा में, जेमे ए दे, ए का कथे, करंज पेड़ हरे, जेला हमन ह ओ बिजली वाला तार ह वही दिखत संगवारी हो, वही में टच होत रहिस हे अउ शॉर्ट हो जाए, ओकर वजह से एला कटवाए हन। प्लस मैं तोड़ चुके हूँ अतना कने दे दतवन, वो भी मोर लिए भाई, काकरो बर तोड़े नहीं आए हूँ। हमन पहली हमर घर ला ए दे ला उजाड़बो अभी, मतलब सब ला खाली करबो। त सबसे पहली ये पठौए संगवारी हो, पहली कोठी जेमे हमर पापा दादा मन ह धान ला रखे। त सबसे पहली संगवारी हो ईंटा ल निकालहूँ, तेकर बाद ऊपर में जो झिल्ली लादे हन ना, ओला निकालहूँ। अब झिल्ली काबर रखेन संगवारी हो, बेंदरा मन पूरा हमन ला परेशान कर दे रहिस हे, ओकर वजह से। अउ ये तो मोर भाई भी आथे। अब ये तो बरसात में संगवारी हो पार के घर में दीवाल हे, जेकर वजह से भोसक गे रहिस हे। अउ मैं ह देखेच नहीं रहे हों, एला अभी देखे हों। हाँ, तो पूरा ये दे जर्जर हो गे रहिस घर ह। त कोठी ल छोड़ के संगवारी हो, पहिली एमन ला निकालथन, काबर कि अंजोर नी जात हे। झिल्ली रखे रहेन बेंदरा से परेशान होके। संगवारी हो, हमन झिल्ली भी निकाल चुके हन, अउ खपरा भी हेर डरे हन। आप मन देख सकथो, थोड़ा बस वो बचे हे, वो पार के तो पहिली से निकल गे हे। अउ वो साइड दिखा ना, वो साइड रखे हन, उही दे छत में रख दे हन संगवारी हो खपरा मन ला, जेला हमन इहीच नीचे में पाड़बो। त संगवारी हो, भाई रिकॉर्डिंग करत रहिस हे, लेकिन रिकॉर्डिंग करे ले एक दाना नहीं आए। हाँ, ये पापा भी निकालत हे खपरा मन ला। देखो, आज हरे दूसरा दिन, अउ आप मन देख सकथो, ये दे अभी हमन पूरा ऊपर ला तो निकाल रहे हन, छानी खपरा मन ला अउ झिल्ली मन ला भी। अउ ये दे आज सुबह ला संगवारी हो, पथरा मन ला निकालत हन, त हम संगवारी हो, हमर आए हे आवास, ओकर वजह से हमन ह घर ला तोड़बो अभी। फिलहाल ये पथरा मन ला निकालत हे पापा ह, अउ महूँ निकालहूँ, अभी काम करहूँ। अउ ये पूरा रूम साफ, मतलब सब सामान मन ला, कबाड़ी वाला रूम रहिस हे, पूरा सब खाली हो गए हे। ये होती के ला सामान मन ला निकाले लगही ऊपर के ला। अब ये देख, किचन भी खाली हो गए हे। ए संगवारी हो, ऊपर थोड़ा थोड़ा दिखत, अभी सुबह के लगभग 5:30 होवत हे। अउ यहाँ भी साफ हो गए हे, लाइट ला बार लेथों दे। सब सामान लेगा गे हे ओ साइड। अब चलो संगवारी हो, त मैं काम में लगथों, पथरा वथरा निकाले लगही, ओकर बाद तो पूरा काम करना हे भी रोज। त संगवारी हो, बिना नहाए मैं ह खाना खात रहे हों जस्ट। अब ये दे सब सामान मन भी, सामान मन तो निकल गए खैर, अउ यहू मने पूरा सब ला निकाल रहे, झिपारी जे बांस के कमचिल वमचिल सब रिहिस ते मन ला। हाँ, मात्र दे पटाव वाला बचे हे, दे मन ला निकाले बर ऊपर जो कोठी रिहिस ते। हाँ, मैं दे सब पूरा खाली हो गए, आसमान दिखत। अउ बाहर में लकड़ी फाटल निकाले हन ओमन ला, ओला आप मन ला दिखात हों। अउ सब घर ह पूरा संगवारी हो, सामान के मारे सब लथपथ हे। आप मन देख सकथो, ये भाभी मन भी रथे, भैया मन ह, बड़े पापा के बेटा मन ह, ओमन भी बनात हे अपन घर ला, ओकर वजह से ये जगह रथे ओमन ह। सब लकड़ी फाटा मन निकल गए हे। हाँ। अब एला फोड़े बस के बचे हे, ताहन ए भी कंप्लीट हो जाही। फिर बनाए के शुरू करबोच, काबर काम हो जाही ये काम ह, त फिर हाल बनाबो। संगवारी हो, अभी हो गए हे रात के समय, अउ ये खाना पीना चलत हमर मन के। तो आज के लिए बस इतना ही, मिलता है नेक्स्ट ब्लॉग वीडियो में, तब तक के लिए बाय बाय, राधे राधे।